जाफराबाद के इलाके डेरा अलायार में महकमा पब्लिक हेल्थ इंजीनियरिंग के तालाबों की जानिब जाने वाला नौतामीर शुदा वाटर कोर्स पानी आते ही टूट फूट का शिकार हो गया। करोड़ों रुपए की लागत से तामीर होने वाला मंसूबा चंद रोज भी अपनी आफादियत बरकरार न रख सका, जिसके बायस अवामी हलकों में शदीद तशवीश पाई जा रही है। काज़म लूणी जिम्मेदार है, PhD ऑफिसर आ, ये टैंकर माफिया उन्हनि को पैसा वठंदो आहे, इन जे करे नाक़िस कमु करायो आहे। छाजे करे अरबे खरबे रुपया आहे जेको लुटमार करे थो। इन जो मक़सदु इहो आहे त जेको जल्दी भली दीवार के पाणी बंदि थी वियो वञे त मां टैंकर माफिया को पैसा वठां। इन को अलावा असांजो जेको काज़म लूणी साहब आहे इंतहाई करप्ट, चोर और मुनाफिक आहे। असां अपील इहो था करूं गवर्नमेंट के, वज़ीर आला बलोचिस्तान के, गोर कमांडर के बलोचिस्तान के अपील था करूं, खुदारा इन को सॼो हिसाब किताब पुछा कयो वञे। असां ग़रीबनि जो फंड आहे, असां सां इंतहाई ज़ुल्म आहे। हिकु त पाणी न आहे, ॿियो नंबर जेको असां वटि एतिरा पैसा न आहिनि जो असां टैंकर को 2500 ॾेई करे पाणी लारायूं। असां लाइ पाणी आहे बि न और ठेकेदार सां इन मिली भगत करे नाक़िस कमु इन करायो आहे, जंहिंमें इन जे करे दीवार किरी पई आहे, जंहिंमें सीमेंट विधो छड़ो रेत इन्हनि हलायो आहे। काज़म साहब इंतहाई और जेको आहे तक़रीबन 20% वरितो वञे थो। पहिरियों चवंदो आहे ठेकेदार खे भई मूंखे ठेकेदार उहो खपे जेको ब्रीकेफ भरे करे अची मां वटि पुॼाए उहो कमु करे, भली नाक़िसी करे को मसइलो न आहे। उहो ठेकेदार बि इंतहाई जेको ठेकेदार वाटर कोर्स जो आहे उहो असांखे ज़ाती ख़बर आहे, वो इंतहाई जो चोर। मकामी शहरियों का कहना है कि तरक्याती मंसूबों में नाक़िस मटीरियल के इस्तेमाल और मुबैना बेज़ब्तियों के बाइस कौमी खजाने को नुकसान पहुँच रहा है। आवाम ने मंसूबे की नाकामी पर आला सतही तहकीकात का मुतालबा करते हुए जिम्मेदार ठेकेदारों, मुतल्लिका अफसरान और निगरानी के निज़ाम का तयन करने की अपील की है। शहरियों ने वज़ीर आला बलूचिस्तान, चीफ सेक्रेटरी बलूचिस्तान और दीगर तहकीकाती इदारों से फौरी नोटिस लेने का भी मुतालबा किया है। वश न्यूज़, जाफराबाद, बलूचिस्तान।